चले ट्रैक्टर भाई बिहार के सबसे अनोखा ट्रैक्टर सबके देखा अद्भुत ट्रैक्टर सिवान के ये जीरा दई के प्रखंड में अद्भुत ट्रैक्टर हमने के बानी सन और चाचा बनौले बानी जुगाड़ू ट्रैक्टर बड़ा सुंदर ट्रैक्टर बा और सिवान जिला के जीरा दई के अभी ट्रैक्टर पर चढ़ रही है और जोतले बानी। चाचा एक और सवाल बरुआ से आई है में हर चीज जुगाड़ से बनल बा अपन देश जुगाड़ू कहल जाला और खूब आराम बा घर के एगो 10 साल का लड़को चला ली एक में कोनो गुंजाइश एगो छोटा सा किसान एक ट्रैक्टर के बनौले बानी अब बहुत शानदार ट्रैक्टर खरीदे के उनका खातिर कहीं ना कहीं एगो वरदान बा 100 रुपया में 10 काठा खेत के जोती और जुगाड़ से बनावल बा ट्रैक्टर बिहार राजेंद्र बाबू के धरती इस सिवान जिला में हमने के बानी सन जहाँ के एगो छोटा सा 100 रुपया में 10 काठा खेत हुआ एक ट्रैक्टर से जोत सकता नहीं ये जुगाड़ू है और सबके बता दी कि 1 लीटर में 10 काठा माने कि 100 रुपया में 10 काठा खेत जोती ट्रैक्टर। चाचा सच बताइए एकदम साथ बात नहीं तो कोई तो अभी हम जोत के दिखा देते नहीं रहुआ टाइम देख ली कितना टाइम में गियर लगल बनी ये लोड गियर है एकरा के जब लगा दिए जाए कनेक्ट हो जाई तब जौन बात तो कितना ऊंचाई पर चढ़ावे ईमानदार 100 रुपया के एडवांस दी रहुआ हमरा ट्रैक्टर बना के दी। अच्छा देखिए कम से कम और 8 के इंजन लागी 8 के इंजन लगा के दे डीजल से बना के दे डीजल से बना के दे को रुपया ले 2 लाख कब रुपया का पैसा दिया अब जब रोग लगो तब दी तो ये हम काम शुरू कर देते यही के बना के लिया के इंजन का लिए कीन के 6 महीना में देव ट्रैक्टर। हाँ जी 6 महीना में बना के चला के जोत के ट्रैक्टर से खेत के जोत के बड़ा बढ़िया लागल और हमरा साथ में बानी ट्रैक्टर के बनावे वाला वो किसान छोटा सा बानी जे ट्रैक्टर के बनौले बानी यहाँ से हम तमाम बातचीत करे। चाचा ट्रैक्टर तो चलावे में बड़ा इजी बा सारा चीज के हैंडल करे में ऑपरेट करे में हम खुद ट्रैक्टर के चला के देख लेनी। जी हाँ माने कैसे दिमाग में आयल कि एगो ट्रैक्टर बनावे के चाहिए ए प्रकार के हम देखिए डीजल इतना ना महंगा भल जाता है हम डीजल 5 रुपये लीटर से खरीदले रहनी जब तितरा में बहुत पहले लाइट डेकोरेशन का काम कर रहे थे टेंट हाउस वगैरह का पूरी में बोली तितरा में रहनी वजह लाइट डेकोरेशन का काम वगैरह करत रहनी तो वो तब हम 5 रुपये लीटर के डीजल चला करके ये करी टेंट वगैरह चलाई। आज डीजल कितना इतना ना महंगाई हो गई आके जाई ना 100 रुपया हो गई इहो तो डीजल खइबे न करी तो इहो तो खाई लेकिन अब ये कम खाई कितना खाई 1 लीटर में 10 काठा ले जोत दी 1 लीटर में 10 काठा खेत जोता दी 1 लीटर में 10 काठा 10 काठा 1 लीटर में खूब आराम से जोत दी आ हम तो 100 रुपया में 10 काठा। हाँ सुनी ना अब हम तो एकरा के ई करे आकि डीजलो ना खाई बिना डीजल के चली बिना डीजल के चली कैसे चाचा बिना डीजल के चलावे के हम मजाक करता नहीं का ना मजाक हम नहीं करो श्योर बोलता नहीं एकरा के हम बैटरी से चलावे के प्रोविजन रखले बानी अगर बैटरी से भी चली ट्रैक्टर। हां ये बैटरी से चले खातिर हम बना रहल बानी ऐसे तो हम खाली ट्राई कर लेता नहीं हमारा अगर पैसा हो गई टेस्टिंग खातिर आरपीएम चेक करे खातिर एकरा के खाड़ कइल बा समझता नहीं एकरा के हम बैटरी से चलाए सोलर से चार्ज करे लाइन से चार्ज करे इतना हमारा लगे बा हम सोलर से भी चली। हाँ सोलर से चली ना सोलर से बैटरी चार्ज हुई अब बैटरी से चली बैटरी से तब जाके बैटरी चार्ज होत रही या चलत रही। देख सकता नहीं कि चाचा जी खड़ा रहे देख सकता नहीं कि अद्भुत ट्रैक्टर बाटा चाचा जी रही रुबा अद्भुत ट्रैक्टर बा चाचा बताओ नहीं कि बैटरी से भी एकरा के चलाए अभी एकरा के खाला कइले बानी एगो नमूना के रूप देले बानी ट्रैक्टर के एगो नमूना के रूप में बाटे लेकिन चाचा कहता नहीं कि हमार प्रयास बा कि ये ट्रैक्टर का बैटरी से भी हम चलाए और बैटरी के ऊपर एकरा ऊपर सेट एगो डलाई जेकरा ऊपर सोलर रही वो सोलर से बैटरी चार्ज हुई अब बैटरी से ट्रैक्टर चली लेकिन फिलहाल ये ट्रैक्टर जो चलता डीजल से चलता वो चाचा बताओ नहीं कि 1 घंटा में 10 काठा माने कि 1 घंटा में 1 लीटर माने 100 रुपया में 10 काठा खेत हुआ एक ट्रैक्टर से जोत सकता नहीं ये जुगाड़ू है ये जुगाड़ू ट्रैक्टर बा चाचा ये जुगाड़ू ट्रैक्टर है एकरा के जुगाड़ू ट्रैक्टर कहल जाय है ना हमरा जुगाड़ू से वो हम जो बैटरी वाला बनाए नु तो चाचा यहां ट्रैक्टर के पास में है चाचा ट्रैक्टर के पास में हां जुगाड़ू से बनवाले बनी एकरा के हां जुगाड़ से बड़े बड़ी बैटरी से जब बन जाई नु तो चलावे में एकदम आराम रही सब कह हाइड्रोलिको में रही या के हम सिलेंडर लगा दिया प्रेशर वाला ना होला पाइप प्रेशर मार दिया जी हर उठी अपने से डाउन हुई तनी और हर तनी ओजन में रही हाइट चेचिस दोन बात तो और तनी लंबा ले रही एकरा नीचे वगैरह सब एकरा में बैटरी वगैरह सब पूरा जितना कैपेसिटी के रही वो सब बैटरी ला करके 3 चक्का में एकरा के 3 चक्का के ट्रैक्टर बनवले बानी 3 चक्का के ट्रैक्टर अद्भुत ट्रैक्टर सिवान के ए जीरा दई के प्रखंड में अद्भुत ट्रैक्टर ये 3 चक्का के ट्रैक्टर बच्चा कितना में बनवले बानी
ये करे के कम से ना कर देगा 1.5 लाख रुपया में 3 चक्का का ट्रैक्टर बना दिल हाँ, 3 एक घंटा में 10 काठा खेत जोती दे एकदम आराम से 1 घंटा में 10 काठा खेत 10 जोती। काठा खेत जोती देख सकत नहीं कि 3 चक्का के ट्रैक्टर बा आ इंजन कितना के लगल बा धक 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 बोलत इंजन 3.5 के हबे 3.5 हमारे का लगे इंजन ये बा। रहबे कइलो दोसर इंजन है नहीं के अब पैसा होई तब नु इंजन किन के लिए के लगा पैसा का दिक्कत बा पैसे के और दिक्कत बा, सरकार रउआ ज्यादा के सपोर्ट ना करी ये सरकार- सच्चाई भाई अब ये बात बा कि का जाने सपोर्ट करी कि ना करी लोग हेल्प करी कि ना करी अगर चलिए, लोग एगो चाहे सवाल बा, एगो अगर सवाल लोग बा। चाहे कि ये एक तरह के लेकिन एगो सवाल बा चाचा एगो सवाल बा ये 1.5 लाख रुपया रउआ अपना निजी फंड से लगवले बने निजी लागत से हमारा निजी फंड से लगौले बनी अपन निजी लागत से लोग से पैसा कर्जा लेकर के जहाँ परसेंटेज पे होला कर्जा लेकर वो ट्रैक्टर 1.5 लाख रुपया झोंक दिला बने ट्रैक्टर में और रउआ सबके बता दी कि 1 लीटर में 10 काठा माने कि 100 रुपया में 10 काठा खेत जोती ट्रैक्टर चाचा सच हाँ बताइए एकदम सच कहता नहीं तो कही थी अभी हम जोत के दिखा देते नहीं रहुआ टाइम देख ली कितना टाइम में है खेत जोत देता अभी चालू चलिए करके हमने के विश्वास में इसलिए कि ट्रैक्टर के हम चलौले बानी और एकरा के हम जोतला बानी एक बार कैमरा में चल के दिखाई टोटल जमीन जौन बाकी हम जोतला बानी एकरा के अभी ट्रैक्टर पर चल रही और जोतला बानी चाचा एक और सवाल बरुआ से आई है ट्रैक्टर के लगे आई हई जौन बनौले बानी रुआ लगता कि एकरा के भी मॉडिफाई करे के पड़ी सब में हाँ मॉडिफाई करे के पड़ी देखिए जहाँ वेट दिले बनी हरो के दाबे खातिर वेट चाहिए तो कितना में हम इंगल में लगाए कि है पूरा वेट तनी औरी दाब के कह के आ एकर उतने वेट में हरो बने के चाहिए ऐसे भाई पत्थर उथर रखले बानी पर वजन रखे खातिर वजन हाँ वजन वेट रखे खातिर अबे ई हल्का बाबे हाँ। ऐसे नहीं के दपावा जब वजन रही तब अब उतने कह के देखल जाता है कि हऊ अब प्रेशर सिस्टम रो एकरा के दे अबे बाद में हम तो सिलेंडर दूगो लगा दिए पंप लगा दिए पंप मार जाए उठ जाए जितना पंप कर रिलीज कर दो डाउन हो जाए आराम से हाइड्रोलिक के काम पे भी बहुत करी, सुंदर बैटरी देख के सकता काम कि पे चाचा के 1.5 लाख रुपया के निजी लागत से ट्रैक्टर बनल बा और सपोर्ट चाचा के चाहिए अब देखे वाला बात बा केजी के नेता सपोर्ट करी केजी के सांसद सपोर्ट करी केजी के विधायक सपोर्ट करी केजी के मुख्यमंत्री चाहे राज्य मंत्री के सपोर्ट करिए चाचा के और नाम का बा चाचा हमारा नाम विनोद कुमार प्रसाद है विनोद पटेल लोग कहेला विनोद पटेल यहाँ के लोग जी कहेला विनोद कुमार प्रसाद यहाँ के नाम बा और पटेल जी बड़ा सुंदर ट्रैक्टर वो बनौले बनी बड़ा मजा आता है चलावे में हाँ जी मजा तो बा हम ही चलाते हैं तो बहुत अच्छा लगा था बहुत मजा बना हल्का बा एकदम हल्का बा खूब आराम बा घर के एगो 10 साल का लड़को चला ली। को चला ली एक में कोनो गुंजाइश नहीं के एकदम ये तो अपने मने चलता ये तो अपने मन तने से सपोर्ट खाली दे दी खाली चालू कर के कूद जाए उतर जाए तो ये अपने आप चली नीचे से एकरा के चला ले खाला चालू करके कूद गेले के काम बा हाँ चलत रही चलावत चलत रही ना अपने में नीचो से हंडी से मार सकेले रहुआ नीचे से खड़ा होके हाँ, खड़ा होके हंडिल घुमा सकेले हाँ, खाली हंडिल- खड़ा होके हंडिल घुमा हाँ खड़ा होके एकरा साथे साथे हंडिल घुमा सकीले जा सकीले एक बार लगा दिए चलो एक बार लगा दिया चलत रही हाँ वो तरह अच्छा अच्छा आगे भी वेट देले बनी है वेट आगे देले हाँ, आगे वेट दिल बानी ऐसे लेके कि ये हई जोन बा हई जोन हमर चाका एगो जोन बा तो फ्री बा अच्छा अच्छा हई एगो फ्री बा हाँ ये अबे 100 प्रोसेस में बा माने कि अबे काम चल रहल बावे समझता नहीं देखिए एगो हेजा गियर लगल बानी एगो हेजा गियर लगल बानी हाँ। ये लोड गियर है एकरा के जब लगा दिए जाए कनेक्ट हो जाई हाँ। तब जौन बा तो केतनो ऊंचाई पर चढ़ावे को होई हर जगह ये सोच नहीं चाहिए जहाँ पे डर के समझता नहीं हाँ आ केतनो सोच ऊंचाई पर चढ़ावे को होई केतनो चढ़ाई होई है गियर के लॉक कर दियल जाई तो दोनों चक्का लॉक हो जाई दोनों हाँ। चक्का लॉक हो जाई तो आराम से केतनो ऊपर चढ़ावे को होई केतनो लोड होई खूब खींच ली चली तो सबसे बड़ा बात बा कि चाचा के फाइनेंशियली दिक्कत बा और 1.5 लाख रुपया के ट्रैक्टर बा जौन 1 घंटा में 10 काठा खेत के जोती माने 100 रुपया में 1 लीटर तेल अगर मिलता तो 100 रुपया में 10 काठा खेत के जोती और जुगाड़ से बनावल बा ट्रैक्टर ई बिहार राजेंद्र बाबू के धरती इस सिवान जिला में हमने के बानिसन जहाँ के एगो छोटा सा किसान चाचा हने आई ना रोआ से बतियावे के मन करता हने छोटा मोटा जो किसान बा हाँ, जेकरा ओकरा- लगे 1 बीघा 2 बीघा 3 बीघा खेत बा जे 5 लाख 7 लाख नहीं लगा के ट्रैक्टर किन सकत ओकरा खातिर तो बढ़िया नु भाई हाँ हाँ ओकरा खातिर तो बहुत बढ़िया बा ओकरा खातिर हम इतने के किसान बानी वो तो नहीं के हाँ बानी। इतने के बानी वही से हम अपना खातिर बनौले बानी अपना खातिर बना हाँ, अपने खातिर लेकिन बनावे अगर के केहू देखो तो ओकरा चाही तो केगा मिली चाही तो अब जेकरा के अगर चाही तो हमरा ऊपर अगर विश्वास होके पहले एडवांस देव हम बना के जरूर देव तो बना के दे हाँ जी पक्का एडवांस दी हाँ दी रहुआ कितना रुपया के एडवांस चाहिए बोली हमरा के देखी अब माने सच बात बताए ईमानदारी के साथ लोग देखता ईमानदारी ईमानदार को रुपया के एडवांस दी रहो हमरा ट्रैक्टर बना के दी अच्छा देखी कम से कम हमारा लगे बेहतर टूल बाना आ ओकर समय भी चाहिए हमारा लगे
कहाँ से कि हई तो हम 1 साल में हम बनौले बनी और रउआ कहीं कि हम देता नहीं 2 लाख रुपया तू हमरा के अभी 5 दिन के अंदर बना के दो तो केंगा दे दे। कितना दिन समय चाहिए रउआ बोली? समय चाहिए ओकरा खाली मटेरियल किनब का किनब ओकरा खातिर रउआ आई हमरा लगे अस्ती से भेंट करी ओकर रिपोर्ट बनी कागज बनी आ ओकर लिखत के साथ रही। अगर रउआ के एडवांस हम देतनी आज तो रउआ कितना दिन में बना के दे देब? 4 महीना 5 महीना 6 महीना बताएं। अब कम से कम 6 महीना लग जाए। 6 महीना बना के दे हाँ 6 महीना बना के दे दे। प्रेशर सिस्टम लगा के देब? ना प्रेशर सिस्टम ना हाँ। खाली अभी डीजल से बना के। डीजल से बना के हाँ देब? खाली डीजल से बना के। फिलहाल 100 रुपया में 10 कट्टा खेत हमार जोती। हाँ फिलहाल और है 8 के इंजन लागी। 8 के इंजन लगा के हाँ, देब? 8 के डीजल इंजन से लागी। बना के देब? डीजल से बना के दे। को रुपया ले? 2 लाख रुपया ले। 2 लाख रुपया हाँ, ले? 2 लाख। चले डील पक्का बाटे। कब रुपया का पैसा दिया? अब जब रोवे लगो तब दी तो हम काम शुरू कर देते यही के बना के लिया के इंजन का लिए कीन के 6 महीना में देब रुपया? हाँ जी 6 महीना में बना के चला के जोत के। अच्छा चाका में कुछ विनोद कुमार पटेल यहाँ के नाम बा, खास करके पैसा के दिक्कत बा। यहाँ के स्थानीय विधायक से निहोरा प्रार्थना करजोरी कर चुकल बानी कि विधायक जी हमरा के मदद करी ताकि हई जौन ट्रैक्टरवा बा ट्रैक्टरवा हर किसान के जरूरत बा। ट्रैक्टर आवश्यकता बा, हर किसान सोचता कि एबरा अपन व्यवस्था अपना लगे रहो ताकि केहू के लगे तेल लगाव के ना पड़ो कि भाई तने जोत देबा हो तने लेवाई कर देबा हो ए तने हई काम कर देबा हो हई काम कर देबा हो कोनो सुना तारे सन कोनो नहीं कर। एबरा सीजन होता तो सीजन सुनता नहीं कसम को उहे बात है वो से लेव लगाव कहता तो कहता रोका आवतनी साजी खान तले पानी सूख जाए। हाँ, अपन ट्रैक्टर खुद लेव करे अपन खुद 2 कट्टा होई तो 5 कट्टा होई तो जो चीज चाहे जो मन करे तब जोत लो कहीं से ले जाएगा कुछ भी बो दो धनिया बो दो मरचा बो दो खेनवाही भी खूब आराम से दूसरों के खेत जोताई दूसरों खेत जोताई खूब आती होई। हाँ जी तो चल